कमियां ने असां चों ज्यादातर दे जीवना च कोई ना कोई भूमिका नभाई ऐ, जिसदे कारण अस अपने आले-दुआले अपने बचाव लेई दीवारां बनाई लैंदे हन। पर अज्ज ओह् दिन होई सकदा ऐ जिसलै तुस उन्हां दीवारां पिच्छों निकली के असल च ओह् जीवन जीना शुरू करी सकदे ओ जो प्रभु चांह्दे हन कि तुस जियो। जे तुस डरे कन्नै आत्मविश्वास दी कमी ने दुखी ओ, तां में जानदी आं कि तुस कि'यां मसूस करदे ओ, कैंह् कि में बी एही सैह्न कीता ऐ। बचपन च मेरा शोशन होने दे कारण में निं जानदी ही कि असल च में कौन ही, कन्नै में हमेशा कोई होर बनन दी कोशिश करदी ही। में लोकां गी खुश करन आस्तै जींदी ही, कन्नै इन्हां सारेआं विच में अपनी पछान गुआया करदी ही, कन्नै अपना जीवन। में अक्सर अपने डर गी निं दखांदी ही। सच तां एह् ऐ कि में ज्यादातर नेईं दखांदी ही, पर में अपने मनै च बौह्त दुखी ही। अज्ज में तुं'दे गी शॉन वेल ने मिलाना चाह्न्नी आं। मिगी विश्वास ऐ कि तुसां चों बहुते ओह्दी कहानी कन्नै हमदर्दी रखगे, कन्नै मेरे विचार ने तुस उस तों उम्मीद हासल करगे। मिगी इक शानदार जोड़े ने गोद लित्ता हा। उन्ना मेरी बहुत ही वधिया परवरिश कीती ही। पर मेरी मां, ओह् हताशा कन्नै ग्रस्त ही। कन्नै मेरा प्यो शराबी हा। ओह् हर दिन शराब पींदा हा। ओह् शरीरक तौर उप्पर उत्थै हा, पर भावनात्मक रूप कन्नै नेईं हा। में जानदी आं कि ओह् मिगी प्यार करदा हा, कि'यां कि मेरी मां हर बेल्लै गलांदी ही, "तेरे डैडी तुगी बड़ा प्यार करदे हन।" कन्नै ओह् मिगी दस्सने लायक नेईं होए हे। में इस करी दोश नेईं दिंदी गोद लैने गी, पर मेरे मनै च म्हेशा इक गल्ल खड़कदी रौंह्दी ही कि मिगी जन्म लैने आह्लेआं गी मेरी लोड़ नेईं ही। इस करी मेरी असल पछान एह् ऐ कि में इक कूड़ा ही। हाई स्कूल सचमुच बड़ा ही औखा हा। 13 साल दी उम्र च में सुनन आह्ली मशीन लगवाई, कन्नै में सब्भां तों बक्खरी ही। में स्हेई लोकां दे दल च शामल होने आस्तै जो होई सकदा हा, ओह् करदी ही। कन्नै में इस बारे च गलत फैसले कीते कि में कुस कन्नै रौह्ने आह्ली हां। एह्दे कारण में केईं बार परेशानियां च फसी गेई। जिसलै में 15 दी ही, तां मेरे कुसै पछान आह्ले ने मेरे नै बलात्कार कीता। में हर बेल्लै मसूस करदी ही कि मेरी कुसै गी परवाह् नेईं। में बहुत कल्लापन मसूस करदी ही। लगभग उस्सै उमरे च में शराब पीनी शुरू कीती ते नशे वालियां चीजां लैनियां शुरू कीतियां, ताकि उस तों में निपटी सकां, सारें आंगर बनी सकां, कि'यां कि मिगी म्हेशा एह् मसूस होंदा हा कि में बहुत चंगी नेईं आं। जे कोई सचमुच मिगी जानदा कि में कु'न हां, ते उ'नें गी में चंगी नेईं लगदी, ते उ'नें मिगी ठुकराना हा। मिगी अक्सर हताशा होई जंदी ही। 18 दी होन तों पैह्लें में दो बारी आत्महत्या करने दी कोशश कीती ही। ते जिसलै में कालेज जान लगी, में पूरी पढ़ाई दौरान पीना जारी रक्खेआ। में हर बेल्लै इस डरै जींदी रैंह्दी ही कि अगर असली च मिगी जानी लैता इन्हां लोकां कि में कौन हां, में सारेआं तों छपाना चांह्दी ही, कन्नै सब दे सामनै पेश करदी ही इक अपनी चंगी छवि, अपना नकली रूप, जेह्ड़ा मेरे ख्याल च शान दी छवि ही। कन्नै में तुं'दे गी ओह् दसगी, में पढ़ी लिखी ही, कन्नै किश हासल कीते दा हा। मेरे नंबर ते दिक्खो, मेरा इक बॉयफ्रेंड हा, कन्नै तिन्नां कन्नै मेरा रिश्ता हा। एह् मिगी बहुता म्हत्तव दिंदा हा, कन्नै एह् सब बनाई रक्खने दी कोशश च मिगी मती फिकर होंदी ही। में सच्ची-मुच्ची सोचदी ही जे मेरे कोल चंगे पैसे होंदे, कामयाबी होंदी, ते में सुरक्षत होग, ते में पूरी तरह अजाद होंग। ते मेरा मकसद म्हेशा तों एह् हा कि में सफल बनां, कन्नै एह् जिसलै कि में कामयाब बनगी, ते में खुश होंग। ते जिसलै एह् जा नेईं होआ, इस आस्तै में शराब पींदी रेही, कन्नै मेरी हालत बिगड़दी गेई। में बेशक जानदी ही कि परेशानी मेरे अंदर ऐ, पर एह् निं जानदी ही कि इसदा जवाब मेरे अंदर ही ऐ। में सोचदी ही कि जवाब कुत्थै बाह्र तों लब्भग, चाहे ओह् दफ्तर च होए, उच्ची पदवी होए, बधिया गड्डी होए, चंगे कपड़े होन जां इक चंगा पति होए। में अपने अंदर एह् सब चीजां कट्ठियां करदी रेही, पर उन्हां कन्नै ओह् सब चंगा नेईं होआ जेह्ड़ा मेरे अंदर हा। में इन्नी गैहराई च डुब्बे दी ही, बेचैनी कन्नै, हताशा दी लत्त च, कि मिगी कोई उपाय निं लब्भे दा हा ते मिगी कोई पासा निं लब्भे करदा हा। अस शॉन दी गवाही पासै जाने आह्ले आं, कन्नै बाकियां कुछ ही पलां च दिखगे, पर मिगी विश्वास ऐ कि तुसां च बहुते गलाए करदे होंग कि में, हां, में तुं'दे गी गलाना चाह्न्नी आं, वचन चों कन्नै अपने अनुभव तों, इस तों पैह्ले कि अस अपनी गवाही खत्म करिए, जो मिगी विश्वास ऐ कि तुं'दे च उम्मीद जगांग कि तुस बी आत्मविश्वास पाई सकदे हन, आपूं गी पछानी सकदे हन, कन्नै तुं'दे गी डरे च निं जीना ऐ। बाइबल च लिखे दा ऐ कि साकी मसीह च विश्वास करना ऐ, सिर्फ मसीह च। एह् फिलिप्पियो 3:13 च लिखे दा ऐ, "शरीर पर विश्वास निं रखगे, ओह् जो अस शरीर च हुंदे हन, जां बाह्री हक्कां कन्नै, शरीरिक हालातां कन्नै, बाह्री रंग रूप उप्पर, पर सिर्फ मसीह पर विश्वास रखदे हन।" तुस शोन गी गलांदे सुनेआ ऐ, उसी कदी एह् निं सुझेआ ऐ कि उसी जेह्ड़ा चाहिदा ऐ, उसी अंदरों मिली सकदा ऐ। मेरे ख्याल ने अस सारे इस तों गुजरदे हन। में बी एहो जेही अजमाया ऐ। में सोचदी ही कि जे में जीवन च बहुत प्राप्त करी लैंग, जे में सोह्नी दिखंग, जे मेरे स्हेई मित्तर होंग, कन्नै मसीही बनन दे बाद बी में अपने गिरजे दी दुनिया च इन्ना समस्यावां गी सौगी लेई गेई। में गिरजे च स्हेई मित्तर चांह्दी ही, कन्नै मिगी बहुत अजादी मिली जिसलै में सिक्खना शुरू कीता कि प्रभु मिगी कदें उन्हां चों कुसी चीज तो आत्मविश्वास हासल निं करन देंग। इस आस्तै जे तुं'दे गी बी हताश होन वाला अनुभव होए करदा होए, तुस किश अजमांदे ओ, तुस सोचदे ओ कि ओह् उपाय होंग, पर ओह् निं होंदा। तुस कुछ होर अजमांदे हन, तुस सोचदे हन कि ओह् समस्या दा उपाय होंग, पर ओह् निं होंदा। असल च प्रभु आपूं तुं'दे गी उस तों ओह् हासल करन च रुकावट पैदा करदे हन, जेह्ड़ा तुस सोचदे ओ तुं'दे गी उन्हां चीजां तो हासल करना होंग, क्योंकि ओह् चांह्दे हन तुस पैह्ले उन्हां गी, सिर्फ उन्हां गी तोपा, कन्नै फिरी ओह् तुं'दे गी चीजां देंग। जे तुस सचमुच अपने गी मसीह च जानदे ओ, तां उन्हां गी आपत्ति निं होंदी जे तुं'दे मित्तर होए, प्रभाव होन, पदवी होए, पर ओह् निं चांह्दे उन्हां च कुछ उन्हां तो पैह्ले आए। मिगी विश्वास ऐ कि तुं'दे चों बहुतां ने दिक्खेआ होंग, जिन्हां गी में रेगिस्तान आह्ली फिल्म गलांदी आं, जिन्हां च कोई रेगिस्तान च यात्रा करे करदा होंदा ऐ, तां उत्थै भटकी गेदा होंदा ऐ, उत्थै पानी बी निं होंदा, कन्नै ओह् प्यास ने मरन आह्ला होंदा ऐ। उसदे बाद उन्हां गी अग्गें कुछ पानी दे तलाब जेहा लभदा ऐ, जां पानी दे खूह् जेहा, ओह् पानी आस्तै लपकदे हन, क्योंकि उं'दी समस्या दा हल होंदा ऐ। ओह् उत्थै कुद्ददे हन, कन्नै जित्थै ओह् सोचदे हन कि पानी होंग, एह् जेहा किश जेह्ड़ा उं'दी प्यास बुझांग। पर ओह् दिखदे हन कि ओह् अज्ज बी रेता च हत्थ पैर मारे करदे हन, कन्नै उसी मिथ्या दर्शन गलांदे हन। मिगी विश्वास ऐ कि बड़ी बारी साकी जीवन च मिथ्या दर्शन हुंदे हन। अस सोचदे हन, "काश, मिगी ओह् तरक्की मिली सकदी, तां मेरे च आत्मविश्वास हुंदा। जे मेरी त्वचा ठीक होई जांग, तां मेरे च आत्मविश्वास होंगा। जे मेरा भार घट्ट होई जांग, तां मेरे च आत्मविश्वास होंगा।" पता ऐ, जिसलै अस एह् निं जानदे कि अस मसीह च कु'न हन, जिसलै अस होर तरीकेआं तो आत्मविश्वास हासल करन दी कोशिश करदे हन, कन्नै असां गी प्रभु तो ओह् हासल करना चाहिदा ऐ, उं'दे कारण असां दे जीवन च होर बड़ी सारी समस्यावां होई जंदियां हन। उं'दे कारण अस बड़े डरी जंदे हन, खास करियै अपने बारे डरां च। उं'दे कारण अस कम्मां तो स्वीकृति पान दी कोशिश करदे न। अस सोचदे हन, अस सिर्फ इस तरीके ने स्वीकार कीते जानगे जे अस बिल्कुल उसी तरह ने कम्म करंग जि'यां लोकी असां तो अपेक्षा करदे हन। इक होर गल्ल एह् होंदी ऐ कि होर लोकां तो अपनी तुलना करन दी लोड़ मसूस करदे हन। अस कुसै ऐसे गी तुपदे हन जेह्ड़ा असां दे ख्याल ने इसदा नमूना ऐ कि कुसै गी कि'यां दिक्खना कन्नै कि'यां होना चाहिदा ऐ। कन्नै गिरजे दे दायरे च बी अस एही करदे हन। अस गिरजे च बिचौलियां जिन्नी प्रार्थना करना चांह्दे हन। अस अपनी पछान दे उन्हां बंदेआं दी तरह वचन याद करना चांह्दे हन जिंदी अस जानदे हन कि चंगी यादाश्त ऐ। अस इक साल च पूरी बाइबल पढ़ना चांह्दे हन, क्योंकि असां दी पछान दा कोई पूरी साल च बाइबल पढ़दा ऐ। सब तो खास गल्ल एह् ऐ कि असां दे मकसद स्हेई निं हन। अस एह् कम्म इस आस्तै निं करदे कि उन्हां गी करन आस्तै पवित्र आत्मा असां दा मार्गदर्शन करे करदी होंदी ऐ। अस मुकाबले दी भावना ने करदे हन। इसे लेई अस कुसै तो पिच्छे निं रैह्ना चांह्दे। एह् प्यारा ऐ कि जे तुस फिलिप्पियो 3 पढ़ना जारी रखंग। पौलुस प्रेरित कोल हर इक संसारिक कारण ऐ इक आत्मविश्वासी होन दा। मेरा मतलब ऐ, ओह् इक अभियान दल च हे, बड़े पढ़े लिखे हे, धर्म दा बहुत ज्ञान हा, उं'दे स्हेई मित्तर हे, स्हेई कपड़े हे, ओह् इक चंगे इलाके तो हे, बगैरा बगैरा। पर फिर बी उन्हां गलाया कि में उस हालात च आया हा जित्थै में जानदा हा कि सब पूरी तरह ने फालतू ऐ, इसदी बिल्कुल बी कोई कीमत निं ही। कन्नै में इसी कूड़े साहीं बाह्र सुट्टदा हां, ताकि में मसीह च पाया कन्नै जानेआ जावां, कन्नै मेरे च धार्मिकता होए, कन्नै धार्मिकता जेह्ड़ी सिर्फ मसीह देई सकदे हन। उन्हां गलाया, "मिगी ओह् धार्मिकता निं चाहिदी जेह्ड़ी मेरी अपनी बनाई होए, क्योंकि में सोचा हा कि में सारा किश सही सकदा हां, पर में धार्मिकता चांह्दा हां जो सिर्फ ओही दे सकदे हन।" में अज्ज तुं'दे गी प्रोत्साहित करना चांह्दी आं कि तुस उम्मीद करा कि तुं'दे गी ऐसे हालातां च ना रैह्ना पवै जित्थै डर होए, आत्मविश्वास दी घाट होए, तुलना कन्नै मुकाबला होए, तुस डरें तो मुक्त होई सकदे ओ। चला, शॉन दी क्हानी पासै मुड़ी के दिखदे हन, कि'यां के प्रभु दा वचन उसी शांति दे कन्नै आत्मविश्वास दे हालातां च लेई आया ऐ। इक राती में नशे च ही, सचमुच बड़े नशे च ही, कन्नै मिगी अपने मूंह तू कड्ढना याद ऐ, "प्रभु, मेरी मदद करो, मेरी मदद आस्तै कुसै गी भेजो।" उसदे किश वक्त बाद मिगी कुछ लोकां दा दल मिलेआ। उन्हां लोकां मिगी गलाया, "देखो, मदद उपलब्ध ऐ। तुं'दी समस्या दा इक उपाय ऐ, तुं'दी परेशानियां दा, कन्नै ओह् इक आत्मिक उपाय ऐ।" एह् सुनदे ही में गलाया, "रैह्न देओ। आत्मिक मजाक करे करदे ओ? मिगी इस उप्पर विश्वास निं ऐ। में उस दे बारे च किश बी निं जानदी।" नामुमकिन ऐ, धन्यवाद। पर मिगी दिलचस्पी निं ऐ।" तां उन्नै गलाया, "तुस हर उस पूर्वाग्रह तों मुक्ति पाओ जेह्ड़ा तुं'दे च प्रभु दे बारे च ऐ, कन्नै उसगी लोड़ो, उन्हां गी सच्ची-मुच्ची लोड़ो।" कन्नै में प्रभु गी पुच्छेआ, "में इस समस्या च कि'यां पेई गेई?" तां प्रभु ने मिगी मेरे बारे दस्सेआ। मिगी एह् मसूस होआ कि मेरे उप्परू एह् बादल हटाया गेआ, कन्नै हुन में सचमुच दिक्खी सकदी हां कि में कु'न ही। उस तों बाद प्रभु ने मिगी गलाया, "तुगी आइंदा इस तरह च रैह्ने दी लोड़ नेईं ऐ, कन्नै में तुगी इसदा ढंग दस्सग।" प्रभु ने सचमुच मिगी जॉयस मायर मिनिस्ट्रीज दे द्वारा तरीका दस्सेआ, उं'दे टीवी दे प्रोग्राम दे जरिए, सीडीज दे जरिए, कताबां दे जरिए, पर जेह्ड़ियां गल्लां प्रकट कीतियां गेइयां, उन्हां ने मिगी हैरान कीता। प्रभु मिगी प्यार करदे हन। मेरे सब तों भैड़े दिनां च बी ओह् मिगी बधिया दिनां जिन्ना प्यार करदे हन। उं'दा प्रेम मेरे आस्तै शर्तां पर आधारित नेईं ऐ। प्रेम उं'दी पछान ऐ। जि'यां-जि'यां में जॉयस दी शिक्षावां ग्रहण करन लगी, में सच्ची-मुच्ची बाइबल दा अध्ययन करना शुरू कीता, कि'यां कि एह् उस उप्पर बड़ा जोर दिंदी ही। ओह् गलांदी, "याद रक्खो, मेरा टीवी प्रोग्राम तुं'दे आस्तै वचन दा अध्ययन करने कन्नै उन्हां पक्षां दा अध्ययन करने दी जगह नेईं लेई सकदा जिं'दी तुं'दे गी लोड़ ऐ।" लोकी मिगी अक्सर पुछदे रैंह्दे न, "तुस इन्नी खुश किस तरह रौंह्दी ओ? जानदे ओ, तुं'दे च किन्नी स्फूर्ति ऐ?" एह् सुनियै मिगी हस्सी आंदी ऐ कि में सोचदी हां, "काश कि तुस जानदे होंदे, काश तुस मिगी कुछ साल्लां पैह्लें जानदे होंदे। में हुन ओह् मनुक्ख निं हां।" ओह् बहुता बधिया मौका होंदा ऐ जिसलै में उ'नें गी गलांदी हां, "तुस सचमुच वजह जानना चांह्दे ओ? तुस तरीका जानना चांह्दे ओ? एह् ऐ तरीका।" में उ'नें लोकां गी जॉयस दे साधन फड़ांदी हां। जेह्ड़े लैना चांह्दे हन, ओह् म्हेशा मेरे अ'ल्ल मुड़दे हन, कन्नै पुछदे हन, "केह् असांगी इक होर साधन मिलग?" कि'यां कि ओह् सच्ची मनुक्ख ऐ। मेरे कोल जो है, कन्नै में जो कीता, कन्नै जेह्ड़ा कुछ मेरे कोल है, ओह् में सारेआं लेई हाजर कीता ऐ। जो बी ओह् चाह्न, कि तुस जिंदा ओ, कि तुस साह् लै करदे ओ, तुं'दे आस्तै उम्मीद ऐ कि अज्ज तुस प्रभु गी जानदे ओ, तुस प्रभु गी जानने दे इच्छुक हो, तुं'दे आस्तै तुं'दी कल्पना तों ज्यादा आशा उपलब्ध ऐ। ओह् पूरी तरह न्हेरी जगह ऐ। सफर दे दौरान रोशनी बधने लगदी ऐ। तुं'दे गी इस बेल्लै चाहे जेह्ड़ी बी समस्या होए, में तुं'दे गी प्रोत्साहत करना चांह्दी आं कि कदी हिम्मत ना हारा, कैंह् कि प्रभु तो सचमुच उस तो ज्यादा उम्मीद होंदी ऐ जिन्ने दी अस कल्पना करी सकदे हन। मुड़ी के औन पर में शान ने गल्लबात करगी। अज्ज दे प्रोग्राम दे आखिर च में तुं'दे आस्तै प्रार्थना करना चांह्दी आं, इसलेई पक्का करा कि तुस प्रोग्राम दे आखिर तक असां सौगी रैंह्ग। शान, तुं'दी बहुत चंगी गवाही ऐ, कन्नै मिगी गवाहियां प्यारियां हन, कैंह् कि उसने दूजे लोकां गी प्रोत्साहन मिलदा ऐ कि प्रभु तुं'दे आस्तै ओह् करी सकदे हन, तां प्रभु उं'दे लेई बी ओह् करी सकदे हन। मिगी एह् शब्द बी पसंद ऐ, सो जेह्ड़ा कोई, यानी प्रभु दे वादे हर कुसै आस्तै हन, इसदा तुं'दे लेई केह् मतलब ऐ? मेरे लेई इसदा मतलब ऐ कि जो कोई बी सिखगा कि केह् वादे हन, परमेश्वर दा वचन केह् ऐ। जित्थै तक मेरी गल्ल ऐ, सिक्खने ने बहुत से भिन्न-भिन्न रूप लित्ते हे। मिगी वचन गी पढ़ने दी लोड़ ही। बेशक में हर दिन प्रोग्राम दिखदी ही ते डीवीडी, सीडी। असांगी केवल इक बारी पढ़ियै उसी भुलाना नेईं ऐ, असांगी उसी पढ़ना ऐ। ते बड़ी जरूरी गल्ल ऐ कि असल च उसी बोलना हा। मिगी अपने मुंहै चू ओह् बोलना पेआ, कि'यां के किज होन लगदा ऐ, कि'यां के किज होन लगदा ऐ। रोज-रोज परमेश्वर दा वचन घड़ी-घड़ी बोलने कन्नै, जे ईश्वर कैंह्दे न कि में शक्तिशाली, बहुत बहादर ते हुश्ट-पुश्ट हां, में वैसा मसूस नेईं करदी हां, बिल्कुल नेईं। पर बोलने दे बाद ओह् मेरे दिल च बैठी गेआ। ओह् मेरे जीवन दी सब तो म्हत्तवपूर्ण गल्लां चों इक ऐ। कन्नै में दस्सनी आं, लगभग हर सभा च जे में करदी आं कि साकी प्रभु दा वचन बोलना चाहिदा ऐ, तुस असल च उस पर ज्यादा विश्वास करदे ओ जेह्ड़ा तुस गलांदे ओ, तुं'दे मुकाबले जेह्ड़ा तुस सुनेआ होंदा ऐ कुसै होर गी गलांदे होए। इस आस्तै जेल्लै तुस प्रभु दा वचन बोलना शुरू करो, कन्नै जि'यां तुस गलाया कि तुस शुरू च उसी मसूस नेईं करदे, हालात ओहो जेह् नेईं मसूस होंदे, तुस उस तरीके नेईं सोची पांदे ओ, पर असल च ओह् तुं'दे मनै दा नोआकरण करदा ऐ। तुस दस्सेआ कि तुसां ओह् इस्तेमाल कीती जिसी अस बैंगनी कताब गलांदे हन। ओह् मेरी त्यार कीती होई ऐसी कताब ऐ जो बंडदी ऐ वचनां गी बक्ख-बक्ख भागां च, ताकि तुस एह् गल्लां बोली सकन। कि तुस एह् बोलना शुरू कीता कि तुस सुरक्षित कन्नै आत्मविश्वासी मसूस कीता ऐ? जी हां, सब तों मदद आह्ली गल्ल एह् ही कि में तुं'दी इक शिक्षा दी सीडी च इक कताब दे बारे च सुनेआ हा। कन्नै सुनने आह्लें कन्नै एह् जिकर कीता हा कि जिसलै तुस एह् करना शुरू करङ, तां तुं'दे गी एह् बेवकूफी लग्गग। ते में सोचेआ कि बेवकूफी कन्नै जीने तों चंगा ऐ कि बेवकूफ बनियै मसूस करना। में ओह् करना शुरू कीता, चाहे मिगी जेहो जेहा बी मसूस होंदा, में ओह् उसी गलांदी रेही। में मसूस करना शुरू कीता जेह्ड़ा हून में बोले करा दी आं। मेरे ख्याल नै ओह् दोहराना चंगा होंग जेह्ड़ा तुस हुन गलाया कि केई बारी मूर्ख मसूस करना चंगा होंदा ऐ, मूर्खा साहीं जीन तो। एहो जेह् बहुते लोकी हन जेह्ड़े सोचदे हन कि में घुम्मी-घुम्मी के अप्पू ने उच्ची अवाज च गल्ल निं करने आह्ला, पर तुस वैसे ही अप्पू ने गल्लां करदे ओ। फर्क सिर्फ इन्ना ऐ कि तुस अप्पू ने केह् गलांदे ओ। इस आस्तै असल च वचन पर ध्यान लगान कन्नै प्रभु दे वादेआं पर ध्यान लगान दा मतलब ऐ उस विचार गी बार-बार अपने मनै च घुमाना कन्नै बुदबुदाना, हौले-हौले मूंह च जां जोरे ने उसी गलाना। इसलेई साकी लोड़ ऐ प्रभु दा वचन जोरे ने बोलने दी, कन्नै ओह् गलान दी जेह्ड़ा प्रभु गलांदे हन। में उन्हां ने गलानी आई आं कि तुं'दे गी प्रभु ने सैह्मत होना ऐ। में जानदी आं कि लोकी एह् सोचना पसंद करंग, "अच्छा, एह् ठीक ऐ जे में इक-दो दिनां आस्तै एह् करंग, तां में ठीक होई जांग।" कन्नै इस तरह कम्म निं करदा, नेईं, है ना? नेईं, नेईं। तां एह् इक यात्रा ऐ, कन्नै साकी अपनी यात्रा बारै थोह्ड़ा दस्सां ताकि लोकी जानन कि ओह् कुस आस्तै समर्पण करा करदे हन। दिक्खो, एह्दी शुरुआत असल च तुं'दा प्रोग्राम दिक्खी गै होई ही। कुस गल्ल ने मेरा ध्यान खिच्चेआ हा? तुस पैह्ले ही मसीही ही जिसलै तुस प्रोग्राम दिक्खना शुरू कीता? पूरी तरह कन्नै नेईं। में गलाई सकदी आं कि पक्के तौर उप्पर मेरा साल 2000 च उद्धार होआ हा, पर में सचमुच निं जानदी ही कि में केह् करा दी आं। मन्नो, में संयोग कन्नै गिरजे जांदी ही। तुं'दे गी मसीह पर विश्वास हा, पर तुस उस पर अमल निं करदी ही। बिल्कुल नेईं, बिल्कुल नेईं। में कदें बी बाइबल निं खोह्ली ही, में कदें बी गिरजे नेईं गेई ही, पर में तुं'दा प्रोग्राम दिक्खना शुरू कीता हा। कन्नै में तुरंत ही जानी गेई ही कि तुं'दे कोल जवाब हैन। में जानी गेई कि तुं'दे कोल ओह् जवाब हैन जिसदी मिगी लोड़ ऐ। सो में प्रोग्राम दिखदी रेही ते उसदे बाद में संसाधन मंगवांदी कन्नै उ'नें गी बारी-बारी सुनदी। खास तौर उप्पर जिसलै अस किश पैह्ली बारी सुनदे आं ते अस बहुती बारी चंगियां गल्लां सुनदे आं, पर असेंगी दोबारा ओह् सुनने दी लोड़ हुंदी ऐ। में तुं'दे गी बैंगनी कताब दा जिकर करने सुनेआ हा। मिगी याद निं में पैह्लें केह् मंगवाई ही, the everyday life Bible जां ओह् बैंगनी कताब। एह् असां दी अध्ययन बाइबल ऐ, the everyday life Bible. एह् विस्तृत प्रति तो बनाई गेई ऐ। उस कन्नै मिगी बड़ी मदद लब्भी, खास करियै शिक्षा दे नोट्स आह्ली जगह। इस करी में उसी व्यवहारिक रूप कन्नै समझी सकदी ही, जेह्ड़ा में पढ़दी ही। इस तों मिगी अपने अतीत तों लेइयै अपने वर्तमान तक समझ आंदा हा, इसलेई में पढ़ना शुरू कीता। में जानदी हां कि तुसां अपने इक प्रोग्राम च सुझाव दित्ता हा, "नीति वचन पढ़ो, इक दिन आस्तै इक नीति वचन ऐ।" इस करी में उत्थूं ही शुरू कीता। में थोह्ड़े कन्नै शुरू कीता ते ओह् बधदा गेआ। कन्नै में थोह्ड़ा बहुता कीता, के मेरा मतलब, में हर दिन 5 मिंट प्रार्थना करियै शुरू कीता। में सोचेआ कि ओह् बधिया ऐ, पर ज्यों-ज्यों मेरा दिन बेहतर होन लगे, मेरे आस्तै समझना औखा निं रेहा कि एह् ओही चीज ऐ जिसदी मेरे च कमी ऐ। इस आस्तै में जारी रक्खेआ। जिसलै कुछ चंगा होंदा ऐ, तां तुस उसी ज्यादा करदे ओ। इस आस्तै ओह् बधन लगा, ओह् बहुत बधन लगा। मेरे ख्याल च अज्ज असां दे दर्शकें आस्तै एह् समझना बड़ी जरूरी ऐ कि एह् इक सफर ऐ, कन्नै इक प्रभु साकी मासा-मासा बदलदे हन। बाइबल अनुसार महिमा दर महिमा। सब तो पैह्ला में तुं'दी तारीफ करना चाह्ङ कि तुस उस कन्नै डटे रेह् जो प्रभु ने तुं'दे गी करन गी गलाया हा। एह् सोचना सचमुच मूर्खता होंदी ऐ कि तुस 25, 30 जां 40 तां उस तो ज्यादा सालां तक गलत जी सकदे हन, कन्नै उसदे बाद तुस उन्हां समस्यावां गी हल करंग इक जां दो हफ्तेआं च। इस तरीके ने कम्म निं करदा ऐ। में हमेशा आखनी आं कि साकी प्रभु गी उन्ना समें देना चाहिदा जिन्ना कि शैतानै गी दिंदे हन। असल च उन्हां गी साकी चंगा करन च इन्ना समें निं लगदा जिन्ना वैरिये गी साकी समस्यावां च पान च लग्गेआ हा। पर साकी सचमुच उसने टिके रैह्ना हुंदा ऐ, कन्नै एह् हमेशा आसान निं हुंदा ऐ। नेईं, केईं दिन अजेहे जाए, जिसलै में सब तों थक्की जंदी ही, कन्नै मेरे उप्पर कम्मै दा बोझ होंदा हा, तां में सोचदी ही, "नेईं, पैह्ला कम्म पैह्ले।" कन्नै एह् पैह्ला कम्म हा, मेरा मतलब प्रभु कन्नै सवेरे समें बिताना इक पैह्ला कम्म ऐ। चाहे इस आस्तै मिगी पैह्ले उट्ठना पवै, चाहे कोई जागे ना जागे, में गलांदी आं, में मूर्ख होंग जे में नेईं करंग। कन्नै तुं'दे दो निक्के ञ्याणे बी हन। हां जी। केह् उम्र ऐ तुं'दे ञ्याणें दी? सो एह् निं ऐ कि तुस हर दिन उट्ठी के ओह् करी सको जेह्ड़ा करना चाहो। तुं'दा इक पति बी ऐ, दो ञ्याणे हन। केह् तुस घरों बाह्र बी कम्म करदे ओ? आहो, में पार्ट टाइम कम्म करदी आं। तां तुस प्रभु गी अपने जीवन च पैह्ला स्थान दिंदी ओ। कन्नै तुस गलांदी ओ कि एह् सिर्फ में तुं'दे ने निं गलाए करदी, पर इत्थै कोई होर ऐ जेह्ड़ा गलाए करदा ऐ। मिगी प्रभु कन्नै अपने समें गी पैह्ला स्थान देना ऐ अपने जीवन च। मेरे ख्याल च लोकां ने हैरानी होंग कि ओह् किन्ना बदली जांग जे ओह् एह् करंग। तुं'दे आस्तै समर्पित होना होंग। चलो, में तुं'दे तो इक सवाल पुच्छनी आं। डरे रैह्न दी कुछ समस्यावां तो जिसलै तुसें मुक्ति पाए करदी ही, केह् तुस सोची सकदी ही कि इक जां दो एहो जेहियां गल्लां जेह्ड़ियां तुं'दी राह च सचमुच बड़ी रुकावट ही? यानी कु'न जेही चीज ही जिस पर जित्त हासल करना सचमुच औखा हा? सारेआं सामनै बोलना। हां, मिगी, सारेआं सामनै। मिगी म्हेशा एह् विचार सतांदा हा कि में उबाऊ आं, मेरे अल्ल गलाने गी किज निं ऐ, में मूर्ख आं। में नैसर्गिक रूप कन्नै जानदी ही कि एह् सच्च नेईं ऐ, पर मेरी भावनावां शासन करदियां ही। मेरी भावनावां मेरे उप्पर हावी हन। केह् तुं'दे गी असल च डर दे दौरे पौंदे हे? मिगी सचमुच बहुता कश्ट चुक्कना पेआ डर दे दौरेआं कन्नै, उसलै जिसलै में 15-16 दी ही। कन्नै अदूं तक जिसलै में 40 सालां दी नेईं होई गेई। मिगी विश्वास ऐ असां दे बड़े दर्शक हन जिन्हां की एही समस्या है। तां केह् तुआकी प्रभु दे वचन कन्नै मुक्ति मिली ही? हां, कन्नै एह् चमत्कार ऐ। पर जेह्ड़ा तुसां गलाया, असां गी महिमा दर, महिमा दर, महिमा दर बचाया जांदा ऐ। एह् निं कि इक सवेरे उट्ठने उप्पर वाह, एह् निं कि इक सवेरे उट्ठियै में आखां कि में कुछ बी करी सकदी आं। इस रस्ते दा हर कदम च मिगी अपने विश्वास गी इस्तेमाल करना पेआ। डर दे दौरेआं दी समस्या एह् ही कि ओह् मेरे आस्तै इक शर्मिंदगी दा कारण बनी गे हे। तुस बुरा मसूस करदे ओ जिसलै तुं'दे गी दौरा पौंदा ऐ? अस बिल्कुल निं चांह्दे कि कुसै गी ओह् पता लग्गे। अस दुनिया तों छुपाना चांह्दे आं, कि'यां कि लोकी केह् सोचगे। मनुक्खां दा डर। क्योंकि जिसलै होंदा ऐ, उसी छुपाना औखा होंदा ऐ, है ना? ओह् सब तों बदतर होंदा हा। कन्नै अस बड़े शर्मिंदा होंदे हे, अस लज्जित होंदे हे, कन्नै ओह् मेरा सब तों भैड़ा डर हा। इस आस्तै तुस लोकां तों छिपदे ओ, कन्नै कुछ बाहर जाइयै करना निं चांह्दे। हालातां तों बचदी, कुत्थै निं जांदी। में सचमुच कुछ बी निं करना चांह्दी ही। में सोचदी ही, मेरे आस्तै एह् सब ठीक ऐ, पर में निं चांह्दी ही कि मेरे बच्चे, में निं चांह्दी ही कि मेरे कारण उ'नें गी कश्ट सैह्ना पवै। उस कारण जेह्ड़ा मेरे च गलत ऐ, जेह्ड़ा मेरे अंदर गलत ऐ। दरअसल मिगी एह् समस्या ही, कन्नै इस्सी तों सफर शुरू होआ। में सोचेआ, मिगी इस तों मुक्ति पानी होग। में इस तरह निं जी सकदी, में बिल्कुल इस तरह निं जी सकदी। एह् सच ऐ, कन्नै तुस सचमुच ठीक निं होई सकदे जिसले तक तुस सचमुच होना निं चाहो। मेरा मतलब ऐ जे तुं'दे गी सचमुच कोशिश करनी होंदी ऐ, प्रभु तुं'दे उप्पर अनुग्रह करदे हन, पर ओह् तुं'दे लेई सब किश निं करने आह्ले। इन्हां मामलेआं च बी, जि'यां डर, कन्नै डर दे दौरे, कन्नै ओहो जेही होर समस्यावां, जे तुस अपनी दवा निं लैंग, तां प्रभु दा वचन नियमित तौर ते, तां केई बारी तुस दोबारा उन्हां गल्लां पासै मुड़ी जांग जिन्हां तों तुस मुक्ति पाई ही। ओह् इक मिंट च रेंगी के आई जांग। सचमुच, डर दी सब तों उत्तम दवा ऐ प्रभु दा वचन। बिल्कुल, एह् बिल्कुल स्हेई ऐ। ओह् ऐ प्रभु पर विश्वास। में समझदी आं कि तुस असां दी सहभागी हन, कन्नै अस सचमुच इसदी कदर करदे आं। तुं'दे गी किस बेल्लै मसूस होई लोड़ असां दे सहभागी बनन दी, कन्नै सेवा करन दी? ओह् इक दो चरणां दी ही प्रक्रिया ही। इक प्रोग्राम दे खत्म होने उप्पर तुसां जिक्र कीता हा कि बाइबल अनुसार असां गी संपर्क करना चाहिदा उ'नें लोकां कन्नै जेह्ड़े तुं'दे गी सिखांदे हन। असां गी उ'नें पक्षां च बीज बोना चाहिदा जित्थै असां गी आत्मिक भोजन लभदा ऐ। तां में सोचेआ, "वाह, एह् बिल्कुल ठीक ऐ।" मेरा मतलब, उसलै तुस मेरी जानकारी दा जरिया हे। कन्नै उसदा दूजा हिस्सा एह् हा कि में शिक्षा दी सीडी चांह्दी ही। तां में सोचेआ, "एह् वधिया होंग। एह् चंगा तरीका ऐ ओह् करने दा।" ते ओह् एह् चंगा तरीका ऐ मेरे लेई किश देन दा कन्नै किश पान दा। बिल्कुल। हां, बिल्कुल। इसलेई मिगी हर म्हीने संस्थान पाइयै खुशी होंदी, कन्नै मैगजीन बी। मिगी नेईं पता हा, मिगी मैगजीन बी लब्भने वाली ऐ। मिगी ओह् मिलना शुरू होई, कन्नै में उसी पूरा पढ़दी ही। कन्नै उस तों मिगी बड़ा प्रोत्साहन लभदा हा। उस तों इस बारे च बहुती जानकारी मिली कि सेवकाई केह् करा दी ऐ। जानदे ओ, में नासमझी दी तरह सोचे करदी ही कि ओह् सिर्फ इक टीवी प्रोग्राम ऐ। में उसदे बारे च नेईं जानदी ही। असां दे सारे मिशंस कन्नै सेवा दे कम्मां दे बारे च जानदे ओ। अस सचमुच तुं'दी भागीदारी दी कदर करदे हन, कन्नै उ'नें सारे लोकां दी जेह्ड़े कि पैह्ले तों असां दे सहभागी हन। कैंह् कि में सचमुच मनदी आं कि ना सिर्फ असां दी मदद हुंदी ऐ तुं'दी हिस्सेदारी ने, बल्कि तुं'दी बी मदद हुंदी ऐ। मेरे ख्याल ने एह् गलत हुंदा ऐ हमेशा लेंदे, लेंदे, लेंदे रैह्ना ऐ, कन्नै कदी उस अवस्था च निं पुज्जना जित्थै तुस बदले च दिंदे निं। सो में तुं'दी एहसानमंद आं कि अज्ज तुस प्रोग्राम च आई कन्नै असां दे भागीदारां दी अपनी गवाही दित्ती। अज्ज में तुं'दे लेई प्रार्थना करंग, कन्नै में तुं'दे गी इक मिंट हिस्सेदारी आस्तै प्रोत्साहित करना चाहंग। सो धन्नवाद शॉन, अज्ज दे प्रोग्राम च आने आस्तै। शुक्रिया। सोहनी ऐ। शुक्रिया। प्रभु दी तुं'दे पर कृपा रहे। अज्ज तुस इक वधिया गवाही सुनी कि अस कि'यां मुक्त होई सकदे हन अपने डर कन्नै डर दे दौरेआं तों। तुसां च आत्म विश्वास दी कमी निं हुंदी। तुस ओह् जीवन जी सकदे ओ जो तुं'दे गी दुआन आस्तै यीशु मरे। हां जी, तुस। में तुं'दे ने गल्ल करे करदी हां। एह् सिर्फ एहो जेही हा, एह् इसदी गवाही ऐ। पर याद रक्खा, प्रभु सारेआं ने इक्को जेहा प्रेम करदे हन। ओह् पक्षपात निं करदे। बाइबल च लिखे दा ऐ कि प्रभु दे वादे असां सारें आस्तै हन, सिर्फ उं'दे आस्तै नेईं जेह्ड़े वादेआं दा फल हासल करना चांह्दे हन, बल्कि जेह्ड़ा बी कोई ओह् हिस्सा करंग जेह्ड़ा प्रभु ने उसी करन आस्तै गलाया ऐ, ओह् हमेशा तुं'दे गी उसी करन दी शक्ति ते काबलियत दिंदे हन। में चांह्दी आं कि तुं'दे गी ओह् सब मिले जेह्ड़ा तुं'दे आस्तै संभव ऐ। जानदे ओ जे तुस ऐसे मनुक्ख हन जिसी इसदी लोड़ निं, कन्नै जेह्ड़ा गलांदा हा कि प्रभु दी कृपा ने में इस तों मुक्ति पाई चुक्केआ हां, मिगी एह् समस्या निं ऐ। तुं'दे लेई बहुत वधिया मौका ऐ असां दे सहभागी बनन दा, कन्नै दूजेआं दे जीवन च बीज बोन दा, जिन्ना कि इसदी लोड़ ऐ। मन्नी लेआ असां दा कोई सहभागी निं हुंदा, तां अस टीवी पर निं आई सकदे हे। कन्नै जिसलै शान जवाब तोपे करदी ही, उस्सै प्रोग्राम ते ओह् नेईं मिली पांदे। में एह् नेईं गलाए करदी कि प्रभु ने कुसै होर तरीके ने उसदी लोड़ पूरी नेईं करनी ही, पर अस एह् जानदे हन कि प्रभु उं'दे द्वारा कम्म करे करदे हन, जिं'दे द्वारा करी सकदे हन। में सिर्फ एह् गलाए करदी आं कि जे तुस इसदे सहभागी ओ, तां तुस इसदा कारण ओ कि अज्ज उसदी इक गवाही है। तुसां चों जेह्ड़े असां दे सहभागी नेईं हन, ओह् असां दे सहभागी बनी सकदे हन, कन्नै तुस होर कुसै आस्तै ओही चमत्कार संभव करी सकदे हो, उं'दे लेई प्रभु दा वचन उपलब्ध कराई के। मिगी एह् गलाना प्यारा ऐ, में सच्चे दिलै ने गलाए करदी आं, तुस जो कुसै होर आस्तै उपलब्ध करांदे ओ, प्रभु तुं'दे लेई ओह् साकार करदे हन। जे तुं'दे गी अपने जीवन च चंगाई दी लोड़ ऐ, सब तो वधिया कम्मां चों इक हुंदा ऐ कुसै जरूरतमंद दी मदद करना। हुन में तुं'दे लेई प्रार्थना करना चाह्ङ, उसदे बाद अस तुं'दे गी हिस्सेदारी दे बारे थोह्ड़ा होर दस्सना चाह्ङ। पिता, मेरी प्रार्थना है यीशु दे नां पर अज्ज इन्हां दर्शकां आस्तै जिन्हां कि डर कन्नै डर दे दौरे पौंदे हन, इन्हां च आत्म विश्वास दी कमी ऐ। अस जानदे हन कि तुं'दी उं'दे आस्तै एह् इच्छा नेईं ऐ कि ओह् इस हाल च जीन। उं'दी पूरी चंगाई आस्तै प्रार्थना करी सकदे हन, पूरी बहाली आस्तै। मेरी प्रार्थना ऐ प्रभु, ओह् तुं'दे ने भागीदारी करन, सब तो पैह्ला कन्नै सब तो जरूरी भागीदार बनन, कन्नै हर छोटे ते छोटा कम्म जेह्ड़ा तुस उन्हां गी करन आस्तै आखन, ओह् उसी करन। ओह् तुं'दे वचन ने प्रेम करन, ओह् तुं'दे वचन दा पाठ करन, तुं'दे वचन दा इकरार करन, कन्नै ओह् हर दिन विश्वास करन कि वचन उन्हां गी बदले करदा ऐ। इस आस्तै में तुं'दा धन्नवाद करदी आं, यीशु दे नां पर, आमीन। में सचमुच तुं'दे गी अपनी सेवकाई दे नौएं सहभागी बनन आस्तै प्रोत्साहित करना चांह्दी आं। जे तुस असां दे सहभागी हन, कृपा असां ने सांझेदारी रक्खा। तुं'दे देन ने कुसै होर दे जीवन च बड़ा बदलाव आई सकदा ऐ। कल्पना करा जे कोई नेईं दे दा हुंदा उन्हां प्रोग्रामां लेई पैहे जिन्हां ने शॉन जां शायद तुं'दे जीवना गी बदलेआ ऐ। हुन तुस इक चमत्कार मुमकिन करी सकदे हो कुसै होर आस्तै। में तुं'दे लेई सिर्फ एह् गलाए करदी आं कि प्रार्थना करा, दिक्खा कि तुं'दे गी इसदे बारे शांति ऐ, कि तुं'दे गी मसूस हुंदा ऐ कि प्रभु इस आस्तै तुं'दी अगुवाई करे करदे हन। एह् सचमुच कीमती हुंदा ऐ, अग्गें बधी के दूजे लोकां दी मदद करना। मिगी विश्वास ऐ कि जीवन च साकी दुख हुंदे हन, प्रभु साकी चंगा करना चांह्दे हन। इस आस्तै मिगी गलाना पसंद ऐ, घायल कन्नै मदद आस्तै त्यार। मिगी विश्वास ऐ कि तुसां च बहुत उस मोड़ पर हन जित्थै ओह् मदद करन लेई त्यार हन, कन्नै इक तरीका ऐ जिसने तुस एह् स्हेई करी सकदे ओ। कृपा याद रक्खा, जे तुस जेह्ड़ा कुछ कुसै होर आस्तै उपलब्ध करांदे ओ, प्रभु तुं'दे लेई ओह् सच करी सकदे हन। तुं'दा धन्नवाद हिस्सेदारी दे बारे च विचार करन च इस बेल्लै कदम चुक्कन आस्तै। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।